ओए, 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 ओए। ओए, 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 ओए। तो मने क्यों पकड़े लेन आयो? थारा दादा मारे कनूं पइया लेन गया है। तो दादा पइया लेन गया, दादा बीमार है नी तो। तो मैं कई करूँ, तू दादा रो पोतो है नी? हाँ, हाँ, यस। तो पइया दे। हाँ, पर पइया मां कने नहीं है। मने पइया चाहिए। तो मारे रोज रोज लेन आवे तो कह रहे, लंबा बाल वाली। बेटा, पइया तो थने देणा पड़ी। तो मां बात सुन, दादा पइया लिया तो दादे दे। हाँ, मैं किने किने कर्जा उतारतो फिरूँ, वो बता। तू घर में रहे को रवे? घर में रहूं तो दादा पइया मैं दूं यूं। जाडिया दादागिरी मत कर मामा। पण दादा थारो है नी रे। दादा मारो तो यार, दादा लियो विंटे मैं होई कोनी, मैं ही तो गो। वो तो तू जाणे, थारा दादा जाणे। देख, मां बात सुणो, मां दादो कोमा में गियोड़ो है, तो मां दादो कोमा में बाहर आए जिन तो मैं तो पइया बता दूं, कटे कई है, कई दे, नी दे, खाई, कई खाई, मैं तो बता दूं, अबार तो मने छोड़ो। दादा रे तो मन नी ध्यान, अगर पइया नी दिया, थू कोमा में जरूर जावेला। देखो, दादागिरी पइया नी निकलना, मैं भड़के दूं थाने। अरे, घणी अच्छा सा निकाल देवा ना, और ये भी निकाल रूल में ठापड़ियो। मामा, 2 दिन का समय दो मेरे को, छोड़ो। भाई, यूं माने कोनी। कई करे, करे कई? किन्नी निकाल, किन्नी निकाल। दे दूंगा, दे दूंगा, बाप के साथ। आप मांगो तो दे दूं, पइया कोई ना। यो कई हाथ हाथ किडनी करने था, बाप बारा, तू कदे किडनी बारा होती रे? मारी बात सुन। हाँ। आदमी दो किडनी है करे। हाँ, दो है। पण थारी मैं दो नी निकालूं। तो आप कई काट दो है। मैं थारी नी तीजोड़ी किडनी निकालूं। ए, भाई, जो ब्याह में नहीं होइड़ो, और जाडी अंकल बताओ नी, समझाओ कदी। ब्याह करन थारे करन। हाँ, 2 दिन के अंदर। नहीं दिए तो? नहीं दिए, मर जाएगा साहब, दे दो, 2 दिन। तो यो मोने कोनी। दे दो, दे दो। नहीं, 2 दिन दे दो यार, वो कहीं डरो, जंगल में लान। दे दो, कह दिया यार, 2 दिन, 2-3 दिन दे दो, मैं यहाँ पे पेमेंट। अरे, बड़े। क्या कर रहे हो यार? दे दो, नाटक कर रही है कहीं? नाटक कहीं कर रही है, दे, दे। बसंती नाचे गए हमें। नहीं नाचे, नहीं नाचे। इने क्यों घुमाओ? हाँ, बाबा, उठी छूटन पड़ गया तो मारे गिरे करा दे। गिरे कोनी। बच्चों की तो पेमेंट मैं वसूल कर रहा। हाँ, तू कर सके, जाडा है, तू कर सके। तू तो यूं नाच नहीं तो ये दे, वाह, दे दो। 2 दिन से दे दूंगा, कह दिया ना, दादागिरी नहीं, कह दिया। 2 दिन पक्को? अच्छा, एक बार मन बांध दे, मैं यूं करियो, रस्सी टूट के पैर पड़ गया, मिनख मर गया, समझ में आई? पर अब क्यों नहीं टूटेला? नहीं, नहीं, अबे कर तू। सॉरी, गलती से जोश जोश में बोल दिया। थारी जोश। ए, भाई, नकीन की एक काट दो जणी ठा पड़ी। नहीं, मैं थारा हाथ जड़ी को मार की मती काटो। मारी बात सुन। ऊपर स्टार्ट करो या नीचे काट दो? ए, ऊपर नाचो लगो, तू काट दो एक। ए भाई, रोक, दादागिरी कई करे, कई काट दो, था बाप एक्स्ट्रा है कई सामान। बेटा, तू आज तो बच गो। तने मैं छोड़ दिया 2 दिन रू। 2 दिन दे दो केवल। पक्को? पक्को। नहीं दिया तो? नहीं दिया तो बाप खा जाओ और दे दो, 2 दिन के अंदर। 708 लान बांधूला। नहीं, 2 दिन में आपका पेमेंट पूरा हो जाएगा, क्लियर। एक एक शरीर अंग काटन पे वसूल करूंगा। हाँ, काटन देख, दे दूंगा, 2 दिन में दे दूंगा। और जाडा अंकल जी, इसको कहो, 2 दिन में हो जाएगा आपका पेमेंट। 2 दिन में नहीं दिया तो? 2 दिन में नहीं दिया तो? बता, चीज काट डाले, ध्यान दे। 2 दिन में दे देंगे। होच लीजे, ब्याह नहीं है। दे देंगे, 2 दिन में दे देंगे, यो क्या दादागिरी है? चलो ठीक है ना, खोल दो। हाँ, ठीक है, निकल, निकल। 10। अरे निकल। जाओ। अरे। मारी बात हुण। हाँ, बोल। थारो दादो है नी, माको 2 लाख रुपया लेर गयो है। हाल तक आयो नहीं है, कठे है कठे वो? मां थां कने 2 लाख रुपया लेन गयो कई? तो पछे? मां दादा बहुत तबीयत खराब है और कोमा में है दादा। तो मैं क्या करूं, मन थू पइया दे, तू पोतो है। अरे, कई पोता तो था बाप तो दादा ने दिया, मार के ले ठोकी रे सिरिन। ठोके बड़ा कई है, ये तो बड़े पइया ऊपर, ऊपर बढ़ के ठोकेगा नहीं। मारी बात सुन, देख, अबार किडनैपिंग हूँ छूटना है, बहुत मोटो मोटो गुंडा साथ है, पर बे गुंडा क्या है, थन कोई परेशान करे, मन कह दीजे। 1 मिनट लगून लागे, गुंडा से के था बाप थन उठा ले जा, ध्यान रख। मारी बात सुन ले। हाँ, बोल। 1 दिन रो टाइम दूं। हाँ। पइया नहीं है नी। हाँ। तो दादा से थने कोमा में घाल दूं, ध्यान रख। लपका मत कर, क्या, कई कोमा में घाल दे, पड़ गई रस्सी रे। मारी पड़ गई नहीं तो उबो नहीं रहेला। तो 1 दिन रो टाइम दियो, यूं बस कई दादागिरी का मारा कने। तू गुलाब रो पोतो है? हाँ, यस, गुलाब रो पोतो, बोलो, काम क्या है? थार बा कटे यार, मारे चैन लेन गयो होने री। थां कने होना चैन लेन गयो? तो क्यों दी थी? मांगी जो दोस्त तो दे दी, गलती कर दी। तो गलती कर दी तो भुगतो। भुगतो कीकर, थां कने निकालो, भुगत कीकर? भाई, मां कने का मन तू पोतो है, तू पोतो है, मन दे, मन दे, चैन दे। लपका मत कर, मेरे से क्या ले, अबार गुंडा कन जाना है, क्या अपन तो परेशान करे तो मर्डर करा दूं, ध्यान रख। करा दे मर्डर। लपका मत कर। मने मारी चैन જોઈએ, मने ध्यान नहीं है। तो थारी चैन आ रही नहीं तो पजामा था बाप रोण पहरे, पैंट पहरे कोनी, खुद री चैन खुद। अरे होने री चैन थारे दादे ने मैं दीनी। भाई थारो खुद री जींस है, तू होना लगा चाहे चांदी लगा, रोज ऊपर नीचे कर। अरे गले में पहरने वाली चैन दीनी काला। हाँ तो वा नीचे खोलन गले में पहर ले। अरे यार मारा मने ध्यान नहीं है, मारी चैन જોઈએ मने। अरे, चैन खो गई। तो हो गया। पागल है क्या भाई तू? पैसे डूब गए आपके। आप जाइए। डूब गए नहीं, थने डुबा दूंला, मारे चैन जोईजे मारे। हमारी बात सुन, वो घर पे जाने के बाद पता चलेगा दादा किससे पैसे लिया, किससे नहीं लिया। आप साइड में हो जाइए, मेरे को घर जाने दीजिए। एक दिन में पइया निकाल बताऊंला इने। मारा पइया खाई दूं, नी चैन लेन जाए मारी नी। और पपिया, कई हाल है? बा, मजा में। थे मारा दादा कनूं पइया मांगो कई? नहीं तो। बहुत बढ़िया, थे तो नहीं मांगो। वो बहुत बढ़िया। और बाकी ठीक है सा, आप सुनाओ, कई हाल है? बाकी सब बढ़िया। बढ़िया है? चलो ठीक है, निकलूं मैं। बस दादा, मैं आरसीसी रा पइया मांगू मैं। 1 लाख। आरसीसी रे 1 लाख? हाँ। तो ना दादा हूँ बात करो भाई, अपन नहीं। शाम तक थारा दादा ने कीजे 1 लाख रुपया पहुंचा दे, नी कोमा में डाल दूंला। ठीक है? हाँ। ठेकेदार ने ठा ई कोनी, मारो दादो पहले हूँ कोमा में। ले ले, लाख रुपया पड़ियो आरसीसी रो, आरसीसी मुंडा रा। डोकरा, मने ध्यान है, पूरे दिन में तने 5 मिनट वास्ते तो होश आवे ज है। और मैं मारा ना पइया लेन जाऊंला। देखूं मैं कितनी देर होश नी आवे। अरे हाबू, बटे, तू कुण है? तू कुण है, ओ बता। मैं पोतो हूँ, और कुण हूँ? हाँ, तो मैं थारे दादू मूं पइया मांगू जिको लेवण आई हूँ। तू ही पइया मांगे कई? हाँ। तो थने कई ठा दादा ने होश आवण आलो है? मने सब ध्यान है, ठीक है नी? आवण दे तू होश अबार। बा, तो दादा ने होश नी आवे जद तक आपां मोयने। एक मेली नी खींचां न मुंडो बांको हो जाला। और बांको टाइटो तो होतो रही, मोयने हालिया में एक बार। मतलब पइया देवण रो केऊं मैं, पइया देवण रो केऊं। हाँ, दे, पइया दे। पइया, दादा ने होश तो आवण दे, पहला कीकर ले। देख, मारी बात सुन, मैं बड़े बड़े गुंडे से मिलके आया हूँ। मैं क्या, थने कोई परेशान नहीं आवे, थारा दादा ने कोई परेशान करे, मने इंतकाल कर। हाँ, तो मारो कई कर ले तू? अब मर्डर करा दूं, 2 मिनट लागी, दोनों ते लंबा बाल आली कने। मेली नी, एक मर्डर हो जाला अठे ज। तो अब मर्डर करा दूं। मर्डर हो गया जी, मेरा मर्डर हो गया, अस्पताल में फूल लगाओ। इस थप्पड़ का जवाब मैं तुझे दे के रहूंगा बेबू। मैं ठोकी कीकर है? 2 मिनट रुक, अबार थारो हिसाब बताऊं। तू अठे घरे किने पूछण आई, ओ बता। पूछण आऊं कई, पइया मांगू मारा, ठीक है नी, पूछण आई है। तो पइया मांगे तो दादागिरी करी के? ठोकन दिखा। तो ठोकन दिखा। अरे, मारी बात सुन, कितना रुपया मांगे? 5 लाख। अब आप 5 लाख तो दायजे समझ के शादी कर लो। नाको करन ठोकूंला बारे, हमने नी, गुंडो लागेला दिखतो, फिल्म बन जाला। हाँ, क्या नाको भी करेला, पर ठोकेला, डबल फायदा। मंजूर है। एक मिनट चुप, दादा ने होश आई गयो। डोकरा उठ, मारा पइया दे। अब आप पाछे जाए मायने दे बाबा, हमारे पाछे कोमा में जाए, चुप रे। मारा पइया। ए, चुप रे, 2 मिनट, तू अठी ना जा, अठी ना जा, नीचे उतर। नहीं, मैं मारा पइया ले, 2 मिनट, दे नहीं। दादा। मारा पइया। ए, चुप, चुप। पपिया। हाँ बा, हाँ दादा। मैं जाणू के मैं सबां कनूं कर्ज लियोड़ो है। अरे कर्ज कई लियो, दुखी कर दियो, मैं जाडे जाडे पकड़ ले गया, मने ठोकियो। अरे बेटा, पण वणनो एक इलाज है। हाँ, कई इलाज है, बताओ। अपारी जो खेत में नीमड़ी है, हाँ। वणने नीचे खजानो छुप्योड़ो है। खजानो? हाँ। हाँ, मैं नीमड़ी नीचे। हाँ, अगर वो थाने मिल जाई, हाँ। तो थारा सारा दुख दूर हो जाई। दुख दूर हो जाई? हाँ। तो दादा, मैं यूं कहूँ, दुख दूर हो जाई। मारे कने ज्यादा टाइम नहीं है, तू बेटा जा, जल्दी जा। खजानो, तो मैं यूं कहतो दादा, यार मारा वो ए, ए, तारो दादो गयो परो, हमें चाल खजानो लेन आवां। मारे पइया। तो तू ही डाले, मैं एकलो जान लेना, तू फोन पकड़। कई लेना, एक रो मैं हालूं हाथे। हाँ, मैं जाऊं। चल, मार जूते, रुक। अरे पपिया, मारी पूरी बात तो सुन ले तो। मारा पइया अठे ही दे दे। अम्मा दे दे, कान माथे, दादा कने हालना पड़ी पहला, दादा कने बाद में पइया मिली। मने मारे पइया दे दे। अब, अरे, रुक जा, जब तक दादा को होश नहीं आ जाता, जब तक पैसा नहीं मिलेगा। मने मारे पइया दे दे, बाकी तू देख लीजे थारे। हाँ, रुक, दादा को जब तक होश नहीं आता, जब तक डब्बा नहीं खुलेगा। ए, मना कर दियो छोरे। हेलो, पेमेंट ले जा, एक दिन का टाइम देता, तू पेमेंट ले जा। हाँ, तू आजा, लंबा बाल वाले ने जाडे हाथ लेने जा, आजा। हेलो, पेमेंट ले जा, आजा। यस। ए, चुप रे। थारा पइया नहीं दूंगा, होटली ध्यान रख। हेलो, पेमेंट ले जा, आजा। यस। मैं 1 लाख बत्तो लेऊंला अबे। बे, लपका मत कर। ए, हैंग डूब जाला, ध्यान रख। हेलो, पेमेंट ले जा, आजा। हमारा दादा ने होश आते ही हैंगर पेमेंट निबेड़ देवां। वाह। जल्दी कर, जल्दी कर। हमारा दादा ने होश आवे, हमारो खोल देवां, इनमें पइया ही पइया है, हमारे हैंगर हिसाब कर दो। तू पइया दे दे पा। दादागिरी मत कर, पइया कोनी दूंला, थारा खा जाऊंला। चुप रे यार, पइया दे बड़ा। हाँ, तने 10,000 कम मिले, दादागिरी करता। पइया पूरा, आपने पूरा मिले, आप तो मैं दादा ने जाणूं, आपने पूरा मिले। बोल मैं। मारा लाख रुपया। 1 मिनट चुप, दादा ने होश आ रियो। डोकरा उठे कनी रे। आ चुप रह, बाबा तो कोमा में जात रही। आ चुप, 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 चुप। बेटा। हाँ दादा। आई गयो? हाँ, मैं लेन आ गया, इनमें खोलूं कई? हाँ, रुक, रुक बेटा। अणमें एक एड़ी जड़ी बूटी है। हाँ। जिने लगावा ती आदमी सीधे स्वर्ग में जावे। हाँ। खोल बेटा। खजानो कटे भाई? कटे रे? हाँ, 1 मिनट, 1 मिनट। दादा तो पइया कटे है? बेटा, मैं तो लगाई ली जड़ी बूटी, मैं तो जाऊ रियो स्वर्ग में। अरे वो कई भाई?